पढ़े रहे रोडे पखरे बचनी तई के से जाई जब पढ़े रहे रोडे पखरे बचनी तई के से हम हंस के फंस गईनी सीतामढ़ी के लइके से हम हंस के फंस गईनी सीतामढ़ी के लइके से देखे जब कहरे इशारा हो हमारा के माने उबारा हो भोरे भोरे देखे खातिर रोड पर रहे खड़ा हो। देखे जब कहरे इशारा हो हमारा के माने उबारा हो भोरे भोरे देखे खातिर रोड पर रहे खड़ा हो। किन किन लावे चॉकलेट मुआना पैसे से किन किन लावे चॉकलेट मुआना पैसे से हम हंस के फंस गईनी सीतामढ़ी के लइके से हम हंस के फंस गईनी सीतामढ़ी के लइके से करे न मनीष कबो लेटरे हरदम करे मोरा बेटरे ओकरे ही नाम के भर गइल बा मोर कॉपिया सिलेटरे। करे न मनीष कबो लेटरे हरदम करे मोरा बेटरे ओकरे ही नाम के भर गइल बा मोर कॉपिया सिलेटरे। राइटर बीटू पूछता हुआ तोहरा कैसे के राइटर बीटू पूछता हुआ तोहरा कैसे के हम हंस के फंस गईनी सीतामढ़ी के लइके से हम हंस के फंस गईनी सीतामढ़ी के लइके से रे माई रे।